हिकु लेखक जंहिं वटि दर्द ऐं देस जी मोहबत खां सवाइ कुझु बि न आहे, जंहिं जॾहिं लिखियो रत हाणनि हथनि सां लिखियो ऐं लिखंदे लिखंदे पननि जो हियां ॿध करे छॾियो। लिखण त ॿी ॻाल्हि आहे, पर जॾहिं हू ॻाल्हाईंदो आहे तॾहिं बि ईअं लॻंदो आहे ॼण नज़म थो लिखे। अहिड़े ख़ूबसूरत दर्दीले लेखक रोलाग आसिफ कालरो जो नज़म अॼु पढ़ंदसि, जंहिं नज़म जो उनवान आहे तलवार। आऊं पंहिंजा लफ़्ज़ विकिणणु नथो चाहियां, पंहिंजा लफ़्ज़ विकिणणु नथो चाहियां, भले मुंहिंजा ॿार बुख विघी मरी वञनि या वरी ख़ुदकुशी करे छॾनि। मुंहिंजे मुक़दस एहसासनि जी क़ीमत केरु बि अदा नथो करे सघे। मुंहिंजो कलम तेसि ताईं हक़ ऐं सच जी तलवार बणियल रहंदो जेसिताईं सिंध तुंहिंजा वेरी हिन धरतीअ ते मौजूदु आहिनि।